हेलो डियर्स, तव्हां ॾिसी रहिया आहियो टेक्निकल गाइड चैनल ऐं लालचंद सोलंकी। जी ना दोस्तों, असां कंट्रोल पैनल जे लास्ट लेसन कीबोर्ड के बारे में ॻाल्हि ॿोल करे चुका आहियूं। अॼु दोस्तों असां प्रोग्राम्स एंड फीचर्स के बारे में ॻाल्हि ॿोल कंदासूं। दोस्तों अॼोको असांजो जेको लेसन आहे उहो आहे अनइंस्टॉलेशन ऐं इंस्टॉलेशन के हवाले सां। त दोस्तों प्रोग्राम्स एंड फीचर्स असां हिकिड़ो क्लिक कंदासूं। प्रोग्राम्स एंड फीचर दोस्तों हिकु उहो आइटम आहे जंहिंजे अंदरि असां जेके बि असांजे प्रोग्राम्स इंस्टॉल कंदा आहियूं त उहे हिन में अची स्टोर थी वेंदा आहिनि। जिन दोस्तों तव्हां हिते ॾिसी सघो था, हीअ जेके मूं मुंहिंजा प्रोग्राम्स इंस्टॉल कया आहिनि उहे हिते तव्हांखे इंस्टॉल नज़र अचनि पिया। त असां जे हिन सॼे प्रोग्राम्स जी लिस्ट में ॾिसो VLC मीडिया प्लेयर जेको आहे उहो हिते इंस्टॉल कोन आहे। त ॾिसो दोस्तों, अॼु असां VLC मीडिया प्लेयर खे इंस्टॉल बि करणु सिखंदासूं ऐं उनखे अनइंस्टॉल बि करणु सिखंदासूं। त सभु खां पहिरीं दोस्तों असां ॾिसो ही डेस्कटॉप आहे। डेस्कटॉप ते VLC मीडिया प्लेयर जो जेको सॉफ्टवेयर आहे उहो मुंहिंजो दोस्तों हिते पियो आहे। हिन ते डबल क्लिक करे खोलंदुसि ऐं हिनखे बि डबल क्लिक करे खोलंदुसि VLC मीडिया प्लेयर खे। ऐं उनखां पोइ दोस्तों हिते यस कंदुसि। ही लोडिंग ऑफ सेटअप जी 100% कंप्लीट थींदी। तो दोस्तों असांखे हिते ॾिसो ॿुधाए थो लैंग्वेज सिलेक्ट कयो, तव्हां लैंग्वेज कहिड़ी था सिलेक्ट करणु चाहियो। हिते असां इंग्लिश खे सिलेक्ट कंदासूं ऐं उनखां पोइ हितां असीं ओके कंदासूं, नेक्स्ट नेक्स्ट ऐं नेक्स्ट। हिते दोस्तों असांखे ॿुधाए थो फोल्डर डेस्टिनेशन। त असांजी जेका फोल्डर आहे ही VLC मीडिया प्लेयर उहो कहिड़े फोल्डर वञी इंस्टॉल थींदो। ऐं हिते असांखे ॾिसो दोस्तों ॿुधाए C ड्राइव में जेको असांजी प्रोग्राम वञी इंस्टॉल थींदो। ऐं उनखां पोइ असांजी VLC मीडिया प्लेयर जी जेका साइज़ आहे उहा ॿुधाए थो 25 MB जी। ऐं असांजी जेका C ड्राइव जी जेका साइज़ आहे अवेलेबल उहा आहे 18 GB, यानी इन खां वधीक असां हिन में प्रोग्राम C ड्राइव में इंस्टॉल करे सघूं था। हिन ब्राउज़ में वञी तव्हां हिनजी लोकेशन खे चेंज भी करे सघो था। C खां D E F किथे भी इंस्टॉल तव्हां हिनखे करे सघो था। त असां हिनखे C में कंदासूं ऐं उनखां पोइ हितां ॾिसो दोस्तों इंस्टॉल लिखियलु पियो। इंस्टॉल ते अची तव्हां हिकिड़ो क्लिक कयो त हीअ हाणे असां जेका VLC मीडिया प्लेयर जी इंस्टॉलेशन उहा कंटिन्यू आहे। थोरो सी वेट कंदासूं ऐं दोस्तों पोइ असां हितां फिनिश कंदासूं। फिनिश करण खां पोइ दोस्तों असां हिते ॾिसी सघूं था त असांजे हिन डेस्कटॉप ते VLC मीडिया प्लेयर जेको आइकॉन आहे उहो तव्हांखे हिते ॾिसो नज़र अचे पियो त हीअ असांजो प्रोग्राम जेको उहो इंस्टॉल थी चुको आहे। हाणे दोस्तों असां ॿीहर ईंदासूं कंट्रोल पैनल में ऐं पोइ प्रोग्राम्स एंड फीचर्स में ॾिसी सघूं था त बाक़ी असांजो VLC मीडिया प्लेयर इंस्टॉल थियो आहे या न। हिते दोस्तों तव्हां ॾिसी सघो था VLC मीडिया प्लेयर बेशक असांजो जेको आहे उहो इंस्टॉल थी चुको आहे। हिते असांखे ॿुधाए थो पब्लिश में वीडियो लैंड कार्ड आहे ऐं हिते असांखे हिनजी डेट थो ॿुधाए तव्हां कहिड़ी डेट ते हिनखे इंस्टॉल कयो। ऐं हिते दोस्तों असांखे हिनजो वर्जन ॿुधाए थो त हीउ वर्जन कहिड़ो आहे, 2.2.8 जो वर्जन आहे। त इन तरीक़े सां दोस्तों असां कंहिं प्रोग्राम खे इंस्टॉल करे सघूं था। हाणे दोस्तों असां हिनखे अनइंस्टॉल करणु सिखंदासूं साॻे सॉफ्टवेयर खे। त हीउ दोस्तों VLC मीडिया प्लेयर ते ॾिसो असां हिकिड़ो क्लिक कंदासूं ऐं हिते मथे असांखे ॾिसो दोस्तों ॿुधाए थो अनइंस्टॉल एंड चेंज। अनइंस्टॉल सां मुराद के तव्हां हिनखे अनइंस्टॉल करे छॾियो ऐं चेंज सां मुराद के तव्हां हिनखे हटाए हिन जॻह ते को ॿियो प्रोग्राम इंस्टॉल करे सघो था। जीअं त असां हिनखे सिर्फ़ु अनइंस्टॉल करणु सिखूं था। त असां हिते हिकिड़ो क्लिक कंदासूं त हाणे दोस्तों असांखे ॿुधाए थी तव्हां जेको प्रोग्राम्स आहे अनइंस्टॉल थींदो C ड्राइव जे अंदरि आहे। ऐं उनखां पोइ नेक्स्ट कंदासूं। हिते इन चेक बॉक्स ते डिलीट ते हिकिड़ो क्लिक करे उनखां पोइ अनइंस्टॉल असां कंदासूं। त दोस्तों असां जेको C प्रोग्राम उहो ॾिसो अनइंस्टॉल थियणु शुरू थी वेंदो ऐं हितां असां फिनिश कंदासूं त ॾिसो VLC मीडिया प्लेयर असांजो अनइंस्टॉल थी वियो आहे दोस्तों। ऐं हितां तव्हां डेस्कटॉप ते बि ॾिसी सघो था हिनजो जेको आइकॉन आहे उहो आइकॉन ख़तमु थी वियो आहे। त इन तरीक़े सां दोस्तों तव्हां कंहिं प्रोग्राम खे इंस्टॉल भी करे सघो था, अनइंस्टॉल भी करे सघो था। उमेद आहे त दोस्तों अॼु इंस्टॉलेशन ऐं अनइंस्टॉलेशन जे हवाले सां तव्हांखे लेसन चङो सम्झ आयो हूंदो। मिलूं था अॻी क्लास में। मूंखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।